राज्य सरकार ह स्वेच्छानुदान नियम 2019 म करिस संशोधन। अब मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, मंत्री, उप मंत्री अउ राज्य मंत्री के स्वेच्छानुदान के राशि करे गइस दुगुना। अब ओमन ला स्वेच्छानुदान देहे बर 20 के जगह 40 करोड़ रुपया के मिलही राशि। सिटी बस चालक परिचालक संघ ह अपन मांग ल लेके नगर निगम आयुक्त प्रभात मलिक के नाम सौंपिस ज्ञापन। मांग नइ माने म सिटी बस परिचालक मन मंत्रालय के बस ठप करे के दिहिन चेतावनी। निकाय चुनाव म भैरमगढ़ नगर पंचायत म कांग्रेस ह दर्ज करिस एकतरफा जीत। 15 वार्ड म से 12 वार्ड म होइस कब्जा। भाजपा ल मिलिस सिरिफ तीन सीट। उहें बेमेतरा के मारो म घलो कांग्रेस प्रत्याशी सुधा तिवारी के होइस जीत। बिरगांव नगरीय निकाय चुनाव म वोट के गिनती ल लेके बनिस विवाद के स्थिति। बीजेपी पूर्व महापौर अंबिका यदु ह वार्ड क्रमांक 11 के मतपेटी खुले होए के आरोप लगात जम के मचाइस हंगामा। साथ ही अंदर नइ जाए देहे के लगाइस आरोप। रायपुर दुर्गा कॉलेज के प्राचार्य डॉक्टर मधुकर कामरा ह अपन पद ले दिहिस इस्तीफा। जानकारी के अनुसार, कॉलेज प्रबंधन अउ प्राध्यापक मन के बीच जारी विवाद ले परेशान होके दिए हे इस्तीफा। बीजापुर के आवापल्ली थाना क्षेत्र म नक्सली मन मचाइन जम के तांडव। गिट्टी क्रेशर प्लांट म लगे तीन वाहन ल नक्सली मन करिन आगी के हवाले। लगभग 12 ले जादा नक्सली वारदात ल दिए हे अंजाम। एसपी कमलोचन कश्यप करिस घटना के पुष्टि। ओमिक्रॉन ऊपर केंद्र सरकार ले मिले गाइडलाइन के बाद नवा रायपुर के इंद्रावती भवन म कोविड-19 वार रूम ल करे गइस सक्रिय। इहां स्वास्थ्य विभाग के आला अधिकारी मन के करे गए हे तैनाती, जेन प्रदेश म होवइया कोरोना गतिविधि ऊपर रखही नजर। राज्य सरकार ह दू डिप्टी कलेक्टर मन ल दिहिस नवा पोस्टिंग। संवाद के महाप्रबंधक उमेश पटेल ल सीएम सचिवालय म बनाए गइस ओएसडी। उहें, 2015 बैच के बालोद के ज्वाइंट कलेक्टर विनायक शर्मा ल संवाद के नवा महाप्रबंधक करे गइस नियुक्त। राजधानी रायपुर म आमानाका पुलिस टीम नशा के खिलाफ दू अलग-अलग जगह करिस ताबड़तोड़ कार्रवाई। टाटीबंध निवासी जगतार सिंह गिल ल अवैध रूप ले कच्चा शराब बनात अउ केहर सिंह ल करीबन 2 किलोग्राम डोडा संग करिस गिरफ्तार। क्षेत्रीय विधायक प्रमोद शर्मा के नेतृत्व म सिमगा विकासखंड के सरपंच मन कलेक्टर ले मिल के राशन कार्ड के संबंध म सौंपिन ज्ञापन, जेमा प्रतिनिधि मंडल ह बताइस के वर्तमान म ग्राम पंचायत मन म बने राशन कार्ड म अनेक प्रकार के हे अनियमितता। परिवार अत्यंत गरीब हे, ओकर बाद भी ओमन कना अंत्योदय राशन कार्ड के हे अभाव। बिलाईगढ़ के प्रेम भुवन प्रताप सिंह स्कूल के लइका मन आज फेर करिन चक्का जाम प्रदर्शन। 16 तारीख के प्रदर्शन के बाद भी नइ हटिस सीएमओ। सीएमओ ल हटाए बर आज फेर रोड म उतरिन स्कूली छात्र। सीएमओ हटाओ, खेल मैदान बचाओ के नारा के संग स्कूली लइका मन मेन रोड म करत हे चक्का जाम प्रदर्शन। अंबिकापुर बिलासपुर राष्ट्रीय राजमार्ग के लखनपुर मेन सिटी कना निर्माण म निर्माण एजेंसी बरतत हे लापरवाही। अंबिकापुर ले 22 किलोमीटर दूरिहा स्थित लखनपुर नगर पंचायत के आसपास नेशनल हाईवे मार्ग म सिंगल सड़क अउ अधूरा नेशनल हाईवे मार्ग बने ले आए दिन 24 घंटा लगे रहिथे जाम। यात्री अउ वाहन के आए जाए म भारी दिक्कत के करना परत हे सामना। भारत के पांचवा प्रधानमंत्री चौधरी चरण सिंह के जयंती म राष्ट्रीय किसान दिवस के अवसर म मुख्यमंत्री भूपेश बघेल ट्वीट कर करिस ओला स्मरण अउ अपन सरकार ल किसान मन के हित म बताइस समर्पित। जांजगीर म रौताही मेला म अचानक दू पक्ष म जम के होइस विवाद। विवाद अतका बाढ़िस के चाकूबाजी तक पहुंचिस मामला। चाकूबाजी म एक के होइस मौत अउ तीन लोगन गंभीर रूप ले होइन घायल। मेला म नाच गाना के दौरान शुरू होए रहिस विवाद। पामगढ़ थाना क्षेत्र के हे मामला। अंबिकापुर म छात्रावास अधीक्षिका के रवैया ले परेशान छात्रा मन ल बुधवार के आयोजित जनदर्शन म तत्काल मिलिस राहत। कलेक्टर संजीव कुमार झा ह छात्रा मन के समस्या ले संबंधित कार्रवाई करे के सहायक आयुक्त आदिवासी विकास ल दिहिस निर्देश। कलेक्टर के निर्देश म तत्काल प्रभाव ले हटाए गइस अधीक्षिका। निलंबित आईपीएस अधिकारी मुकेश गुप्ता अउ जीपी सिंह ऊपर अनिवार्य सेवानिवृत्ति के लटकत हे तलवार। एखर बर राज्य सरकार ह केंद्र सरकार ल भेजिस फाइल। बता दन, अधिकारी मुकेश गुप्ता के अवैध फोन टैपिंग अउ जीपी सिंह के खिलाफ आय ले ज्यादा संपत्ति मामला म सरकार ह करे हे निलंबित। बलौदाबाजार के सुंदरावन गांव म कार्यक्रम के दौरान होए पथराव म कसडोल क्षेत्रीय विधायक अउ संसदीय सचिव शकुंतला साहू होइस घायल। मिले जानकारी के अनुसार, बुधवार रात सुंदरावन गांव म सांस्कृतिक कार्यक्रम के शुभारंभ करे पहुंचे रहिस विधायक शकुंतला साहू, जिहां कोई अज्ञात व्यक्ति ह विधायक के पाछू ले मारिस पथरा। पथराव म विधायक, ग्रामीण अउ एक महिला के फूटिस सिर। नजदीकी स्वास्थ्य केंद्र म चलत हे इलाज। कोरबा म सड़क हादसा म एक इंजीनियर गंभीर रूप ले होइस घायल। बता दन, अंबिकापुर म कृषि विभाग म पदस्थ इंजीनियर अंबिकापुर ले जावत रहिस बिलासपुर। रास्ता म झपकी लगे ले अनियंत्रित होके पेड़ ले टकराइस ओखर कार। हादसा के बाद बेहोश हालत म ही कार के अंदर 1 घंटा तक फंसे रहिस इंजीनियर। डायल 112 के टीम ओला निकाल के ले गइस अस्पताल। पाली थाना क्षेत्र म होइस ये हादसा। बिरगांव नगर निगम म हार के बाद जमीन म लेट के रोए लगिस एक निर्दलीय प्रत्याशी। बता दन, रिटर्निंग ऑफिसर ले रिकाउंटिंग के मांग ल लेके जमीन म लेट के रोए लगिस वार्ड क्रमांक 33 के निर्दलीय प्रत्याशी पुन्नी पीताम्बर। रिकाउंटिंग के मांग ल लेके जम के बवाल करिस प्रत्याशी, जेखर वीडियो अब सोशल मीडिया म जम के होवत हे वायरल। हिंदुस्तान पेट्रोलियम महोत्सव के दौरान महाप्रबंधक सिंगुपल्ली हरिप्रसाद ईस्ट जोन अउ क्षेत्रीय प्रबंधक सुधीर सिंह पहुंचिस बिलासपुर संभाग के रतनपुर, जिहां समय-समय म चलाए गए कैंपेन के तहत रतनपुर स्थित सुभाष पेट्रोलियम ल उच्च गुणवत्ता अउ उपभोक्ता मन ल मिलइया सुविधा बर करे गइस सम्मानित। साथ ही पर्यावरण के संतुलन बनाए रखे खातिर उंखर द्वारा करे गइस पौधारोपण। एखर अलावा साप्ताहिक अउ मासिक कैंपेन विजेता मन ल घलो करे गइस पुरस्कृत। अभी बेर